ए जी हाँ हाँ जीवन साथी हाँ दा पूरा दिन चप्पल हमरा के परेशान कैलस। पूछा मत, मन हार गइल बा। का हो गइल हो? लागता पैर में छाला पड़ गइल बा। ए जी ई चप्पल अंदर लेके आई। हाँ चला। वाह बेटा वाह, भरत जी तो अपने भाई का चरण पादुका उठा के अमर हो गई ना, और अब ते हूँ अपने मेहर का चरण पादुका उठा के जरूर अमर रखबे। अरे जा सुनाती जा, एगो तोरे से उम्मीद रहल कि ते खानदान का नाम रोशन करबे, बाकी ते खानदान का नाम डुबो देले। थू बा तोरे जोन पे, थू बा। अरे अरे मोहन सुन, अरे अरे जिंदगी बर्बाद हो गई, जीवन साथी खराब हो गए, सब कुछ बेकार हो गए। भाई हाँ भैया, सब खत्म हो गल भैया, सब खत्म हो गल। न पहले की इज्जत बचल, न पहले के शान बचल, हम परेशान हो गए। भाई भाई सुन हमार बात सुन, यह विधि के विधान बा और यह समस्या के समाधान बा। दुनिया में ऐसा होला कहा, भाभी होकर के आप कहता रही, हमार मेहरारू होकर के इमली खा दिया, अब भाभी के देख के देखा हमार मेहरारू हमार तबला बजाओ दिया, तबला तबला। ए भाई देख, तू हमार बात सुन, हमहू ना तहरा जैसन बहुत रोनी, लेकिन बाद में परिस्थिति से समझौता कर लेनी, और तू ना परिस्थिति से समझौता कर ले, अब बहुत खुश हो जाए। और तू हमरा के देख हमरा के, हम आज कितना खुश बनी। हाँ हम बहुत खुश बनी। अरे कहा सोचता रे, अब बहुत सोचता रहते। चल हमरा साथे चल, हम जैसन जैसन कहता नहीं वैसन वैसन कर, तू चल। अरे चल ना, चल। बाटा एगो बात कही भैया। हाँ बोला। जुग जमाना कितना बदल गइल बा। पहले मेहरारू मर्द के सेवा करत रहे, अब देख लो संजैया मोहना के मेहरारू के सेवा कर रहे में हैरान बा। एक बात कही। हाँ कह। बिना बुलाहम और 4 गोदाहम, जब तक नारी के ना पड़ी ना तब तक वो ऐती में ना रही। ठीक है भैया, सही कहानी ना। ए भैया एगो कहावत कहल गइल बा, क्रिया चरित्र देवो न जाना। चला हमार भइल फेंक दिहले थरिया बलम गइले झरिया, पहुँचले किना उठे जियरा में लहरिया, पहुँचले किना। अच्छा अरे बाप हो बाप, बड़ा गर्मी बढ़ गई बा हो। हाँ गर्मी तो बहुत बा, जाए अंदर वा पानी पी ली, और हमरो खातिर 1 गिलास पानी ले आई। हम पानी ले आई तो का हो जाई? देखा तानी संजय के मोहन के कितना अपना मेहरारू की सेवा करता लो, अरे वो 1 गिलास पानी नहीं की पिया सकत। अच्छा रुका सेवा करतानी, रुका सेवा करतानी। ससुरा महामारी पूरा गांव में फैले, इससे पहले एकर इलाज करे के पड़ी। चल रुका। प्रिया, ए प्रिया। काजी ए जी सुनी ना। हाँ। बदन बहुत दर्द करता। हाँ। हाथ पैर भी दर्द करता, तनी दबा दी ना। हाँ? हम तार हाथ पैर दबा दी? हाँ जी हाथ पैर दबा दी। और सुनी ना, 1 कप बढ़िया से चाय बना के पिला दी। अच्छा चाय बना के पिला दी? जवन तू उन्हन के मेहरारू के देखे बिगड़ल बाड़ू ना, आज तार हाथ को तोड़ देता दी, ना रही ना कब दर्द करी। अच्छा हम उन लोग के मेहरारू के देख के बिगड़ गइल बानी, तो रउआ उन लोग के मर्द के देख के सुधर जाई ना। का सुधर जाई? आज तारा के हम बताइए तनी। रुक।
चल अंदर चल। कुछ ना कुछ करे के पड़ी। ए राघव भैया आवा है तनी चले क्या हो? अरे चाय वाय के छोड़ा। अरे तेरा घर में करी खाना हो ना तो हम क्या बताओ तुझा घर से लाके धोखे दे दे। अरे बकीर हमके काहे करखा चाहिए तो अरे घर से? अरे अपने मुंह में पोते खातिर तार बेटा पतो लोग जौन ड्रामा करता रह लोग ना वो देख के तोरा लाज नहीं खागत मर्दवा। कैसे मुंह उठा के घुमाता रहो? ये बात देखकर हमनी के मेरा बिगड़ तारी सब। आई बात खातिर कहियो जरूर बवाल होई। ये बात समझ ली हो, समझे तारा कि ना? बहुत बुरा होई। चला चला। सुनबो का ये हमारा खून में दोष बा तोहरा खून में? ना जी हमरा खून में कोनो दोष नहीं है। हाय देखी ना एकदम लाल बा। आहे अखिया देखी अखियो एकदम लाले लाल बा। आहे मुहवा देखी ना मुहवा ते एकदम टकाटक बा। लेकिन राउर मुहवा पियराई लौकता रौवे खून में दोष बा। हाँ पाव चटको पर मेहरारू। अरे हमें खून का बात ना करता नहीं। अरे जो हमारा कुल का दीपक बा लोग बाजार में मेहरारू के पीछे घूम घूम के हमारे इज्जत को रोशनी धुमिल कर डाला सारे सन। अरे सारा मर्द के रूप में हमारा समाज में मुंह दिखावल मुश्किल हो रहा बा। बुझाता नहीं खे कि केकरा में दोष बा। हमार देह तो एकदम फिट फाट बा। आ एकदम हमारे देह में फुर्ती बा। देखी मेरा पिया घरे आया ओ राम जी, मेरा पिया घरे आया ओ राम जी। देख लेनी अरे रउआ के 25 गो बीमारी के 75 गो दवाई बा उहे खानी हो ना हो रउआ खून में दोष बा। चाय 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 जाता नहीं जाता। ससुरा एकदम एकदम नाक कटा के रख डाल कुल। संजयया करवाला अरे वाह कितना बढ़िया पराठा के सुगंध आवता। ई बात तो हो भैया अच्छा खाना तो बनेबे करेलन। हमके लगेला ना पिछला जन्म में बावर्ची रहलन। वैसे हमरा जीवन साथी के नाश्ता में का खाए के मन करता? हमरा के बिना आज पराठा खाए के मन करता। ओके अब जा तारी बना के लेके आवत तारी। ठीक बा ठीक बा।